बेटा, ओ लल्ला, या, या, यहाँ का है महाराज? हाँ। रावण के मुड़ी आगे का वो? बने नी लेसाय रहितेंव तेसे आथे। अई हाय, ये त मुड़ी भर दिखथे महाराज। हाँ। अउ गोड़ हाथ ह त नी दिखे हो। ओहो, अभी लॉकडाउन लगे रहिस ना, 144 धारा, तेकर सेती हरे हो। अई टार, देखे बहिनी, जइसे सरकार ह हर महीना 1-1000 देथे वो, कहूँ इसने हर महीना लइका आए के शुरू हो गे, ते हम तो छट्ठी बरही करे मर जाबो। आज ये मुड़ी आहे, काली बर गोड़ आही, अउ कोन जनी दई पेटोली आही त नी आही। आ जाही, आ जाही, पक्का आ जाही, ओ रमशीला। आ जाही। ओ लल्ला, ओ बेटा, ओ चुप चुप राजा, मम्मी, ओ लल्ला, वाह, मम्मी नी का बेटा, ओ मौसी मन बइठे होत रे, मौसी मन, हाँ, हाँ, ये चिन्हित हो बेटा। मामा। या। वाह, लगे हाथ चिन डरे भांचा, पाँव परत हों भांचा। वाह। ओ लल्ला। ए महाराज, आई। आप मन के आशीर्वाद रही ना, हाँ, हाँ, त हम 2-4 दिन में अउ जमन जाबो। नहीं, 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 बस, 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 ओ रमशीला, बस, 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 हाँ, हाँ। ले त महाराज, मैं जात हों ना। ले चल, ठीक हे त। बोल तबाही महाराज की जय। वाह, वाह, तबाही नी कहे वो, तबाकी महाराज कथे। हाँ, हाँ। बोल तबाकी महाराज की जय हो, जय हो, जय हो, जय हो। चल, चल, ले त महाराज जात हों। हाँ, चल ले, बेटा, ले। चल रे। हाँ, चल, हाँ। वो तोर बड़े पापा मन बइठे ते मन खेलही। हाँ, ले, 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 पवा देबे। ले, बढ़िया आराम से जाबे ओ रमशीला, आराम से, आराम से, आराम से ना। बढ़िया आराम से जाबे। ओहो, मेकर मारे मैं ह जड़ी बूटी ल खोजे भुला गेंव। कहाँ रख पारेंव राहत घाटा। पाँव परत हों महाराज। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानों ना, तैं ह कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानों ना, टूरी तोर नाव बता दे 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 ना। का नाम हे वो? मोर नाव लगे महाराज। हाँ, हाँ, हाँ। त्रिवेणी। त्रिवेणी, वाह, वेरी नाइस, वेरी नाइस। त कइसे आस ओ त्रिवेणी? सुने हों गाँव में महाराज आए कहिके। हाँ, हाँ। त घर से रेंगत रेंगत आहों महाराज। वाह, मैं तोला मस्त पैदल पैदल आ होही कहत रहेंव। का समस्या हे त्रिवेणी, बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे दिल खोल के बता, का परेशानी हे? कइसे बताओं? मुँह से बता ना। मोर बिहाव नइ होत हे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? वाह, सहयोग कर लेबो कहत हों। का एकदम तैं मोला राम रहीम टाइप के समझथस का? नहीं समझों महाराज। त तोला कइसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। त मोर टाइप के नी चले का त्रिवेणी? त तोला अपन ढाब क्षेत्र म चाहिए कि सीधा धमतरी क्षेत्र म चाहिए? मोला ढाब क्षेत्र म चाहिए महाराज। हाँ, हाँ, एक झक लेके मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे भाव सिंह। चल जाही? नहीं चले, नहीं चले। हाँ, एक झक अउ लेके मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे दिलीप दाऊ। चल जाही? नहीं चले, नहीं चले, चाहे वो गरवा चरइया रहे, चाहे फ्री फायर खेलइया रहे, मोला लड़का चाहिए, बात खतम। अरे बाप रे, खतरनाक पढ़े लिखे तइसे लगथे। हाँ, ढाब में एक झक बढ़िया लड़का हे, मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे रमेश निषाद। चल जाही? हाँ, चल जाही, चल जाही। ए सरपंच आबे का आज मस्त 14-15 बीती के पैसा ल खटर खटर निकालहूँ। ले चल, ठीक हे, तोर काम हो जाही। जड़ी बूटी दूहू का महाराज? हाँ, मोर आशीर्वाद काफी त्रिवेणी। ले त महाराज मैं जात हों। ले चल, ठीक हे। तबाकी महाराज की जय हो, जय हो जी। बिचारी ह रोवत रोवत आरिस, कइसे अभी हाँसत हाँसत जात। हम तो कई झक के चेहरा देख के कई ठक बीमारी ल बता देथन जी। कोई आदमी डब्बा धर के दू घंटा गिस नहीं, कंगू रेंगत, हम सट ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी ल पक्का दस्त होथे। जतना झक एकर बैठे हो ना, वतना झक तो हमर बियारा में बैठार दे। जाओ मुरई भांटा निमारत रहो कहिके। ए ले भैया, ये होइस हमर परिचय। चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय सुनहू। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना, गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। संझा होतन सब कोई भट्ठी कोती जाना। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। दारू पी खा के डौकी लइका ल ठठाना। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। ये ले दादा, हम एके भजन मस्त भोजन के बेर अपन घर पहुंच गेन। ये ले। तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना, त महाराजिन भीतरी डाहर ले सांखरी लगा दे रही। कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही। देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं। देखत होही छोटी बहू, इहाँ बड़की के ठिकाना नहीं हे। देखत होही नाग कन्या, अउ एके जग भीतरी घर में खुसर के ना फूस फूस करत होही। दिमाग खराब हे। जब भी घर में आबे, सांखरी च लगे रहिथे। ये महाराजिन, ए महाराजिन, ए ले, ए पारो, ए पारो, महाराज ह माटी में खड़े, कपाट ला उघारो। ए रोगहा कुकुर ला, अभिनेच निकाले रेहेंव वो, फेर आगे तइसे लागथे। ये ले, अब घर के डउका कुत्ता हो गे। अब जा ले ले, वो लउठी लउठी मारहूँ वो। ते पहिली बहरी म ले ला, तोर मजा नी बताहूँ ना, मोरो नाम तबाकी महाराज नहीं। इतना जमथे भूख लागत, एला हरियर सूझे। दे तारी नहीं। अई, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं तो कुकुर हरों। अई, मैं सहीच में कुकुर होही कहत रहेंव महाराज। कइसने घेरबेरी मत बोल, एकदम बाड़ू कुकुर सन लागथे। का करत रहे भीतरी में? अई, का करबो, टीवी तो देखत रहेन। टीवी देखत रहेन, ले दे हूँ नवा वाले टीवी, दिन भर टीवी देखे, पूरा सोफा सेट ह चिटिया गे एकर मारे। का मटर मटर देखा, जइसने आ तइसने भीतरी में खुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप मोर बर महाराज? तोला तो लक्षण हे वो। का के? शुगर के। रंग रंग के झन गोठिया कर महाराज। ए साल तीजा गे रहे ते नी गे रहे? हाव गे रहे। उपास रहे ते नी रहे? हाव दई रहे हूँ। बिहान दिन एक थारी सूजी लेके झका जाओ, गिन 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 करत रहे। वाह, वाह, वाह। या, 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 छोटे वाले ढेर सारा फोन करके बताइस, सुन ना, गला म हर गस खरखराहट हे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे, एक काम कर ना, बेसरम पत्ता ल कुचर देबे अउ डार देबे। हाँ, डार दूँ, का होही? या, मारे के इरादा हे का, एक आधा का दे डरेस का ढाप डान महाराज, महाराज, का मुसुर मुसुर कर। चल भीतरी घर में खुसर। वाह, हूँ हूँ का, रोजगार घंटी में नान जोड़ो नी, झउहा धर के माटी ढोलाई, गस, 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 गस। राम, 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 राम। महाराज, या महाराज। ये ले, जइसे हमर घर चाय ह डबकिस, अब एक ने झका के डबकिस। ले न बेटा, कोन हरस रे माटी झांकत हस? आजा, आजा, भीतरी घर में आजा बेटा। अरे, अरे, अरे। ए, पाँव परत हस महाराज। महाराजे ल कहत पाँव परत हस महाराज। अरे बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुँहर घर आँव नहीं। त मैं तोर पाँव परहूँ। हाँ। मैं तुँहर घर जाहूँ त। त मैं ह तुँहर पाँव परहूँ। ओसन नी कहे बेटा, महाराज मन के ना सुरी लगा के पाँव परथे। पाँव परत हूँ महाराज कथे जी। अइसे का? हाँ जी। हाँ, पाँव परत हूँ महाराज। ले, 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 धुरिया, खुश रह, खुश रह, खुश रह। त कइसे आज पहाटिया? रेंगत, रेंगत। नहीं, मैं अइसे तो तूफान में उड़त हे का कहत हूँ। अरे भाई, मोर कहे के मतलब हे, का काम ले कहस, का कार्य ले कहस, कहूँ गा? वो पूजना हे महाराज। हमर से उजई पूजई नी जमे दादा। ओहो, घर वाले। अरे घर वाले नी कहे जी, ओला गृह प्रवेश कथे। यानी कि तुमन सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहत हो। हो, हो, हो। तइसे बोला जी। हो। ते पहाटिया। ओए। ते पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला? हाँ। आज, अभी, इसी वक्त। ये ले गधा म चक्का। खाए के एक ही दिन में हो जाए, आज, अभी, इसी वक्त हे। वाह, बाई किहिस ना महाराज। त बाई किहिस वहा दे, पानी टंकी चक ऊपर ले कूदे बर ते कूदे बे जी। नारी सन में देवता हरी महाराज। नारी सन में देवता हरी कहत लागे तबाकी महाराज। उत्तर प्रदेश से ब्राह्मण मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो त महाराज। ये त अभी मैं तोला देख के बतावत हे परारे। मैं खतरनाक टाइप के अंचांग पंचांग कर। ये त अभी तोला देख के बतावत हे। ले, ले, ले। उठ, उठ, अइसे गिरे हुए आदमी मोला बिल्कुल पसंद नहीं हे। मैं तेके झक देख डारथों। ये दे, दे। सुन ना महाराज, काली के ओपन ला बताहू तो। काली के ओपन ला पूरा क्लोज करवा देबे तइसे लागथे। बेटा, ये तोर ना सटका मटका डाउट काम न होय, अंचांग पंचांग देखे के बेटा। ओ का हे, लंबा चार्ट देखे हम त। हाँ, एकर ले अउ लंबा रथे बेटा। ए ले, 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 सोमवार, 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 मंगल, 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 बुध, बुध, बुध। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। कइसे? सट ले, सट ले, सब फट चाय इला दे देते हैं। त तुही मन तो कहे रहो का महाराज, एक कप बनाबे कहिके। एक कप कहे रहेंव, मोर बर कहे रहेंव, एकर बर नी कहे रहेंव मैं। आई, त घर में मेहमान आही त चाय नी दूँ वो। आई, घर में मेहमान आही, चाय नी दूँ वो। का मटर मटर देखा, जइसना तइसना भीतरी में घुसर, मोर बर कहीं खाए पिए के बनाबे। ये बड़ा सुहारी वगैरह। बड़ा सुहारी वगैरह। चटनी घलो पीस दूँ का महाराज? ये बंगाला के। ये बंगाला के। मुसो दही डार देबे, खेक ले कर दे रही है। का मुसुर मुसुर करत हे? चल भीतरी घर में खुसर। मट मट ही नहीं तो। भारी जबरदस्त हे महाराज। का हा जबरदस्त हे? ये चाहा। ते चाहा देख के बोल ना जी, ते मोर बाई ल देख के काबर बोलत हस? ए, सुन ना महाराज, ए कप ला भीतरी ला अमरा के जांव का? सट ले बोलत हे, फट रखे कर, भर देखे हमर परछी बकबका जाबे ते हा। ए परा रे बेटा, अरे बाप रे, अरे बाप रे, भयानक खतरनाक संयोग बेटा। 30 साल बाद पहली बार मात्र तुंहरे घर बर आए रे। वाह, हमरे घर में महाराज? तुंहरे घर में बेटा, ये दे, मंगलवार के 12 बज के 65 मिनट 61 सेकंड में बेटा, एक नंबर के। अइसे का? हाँ। त चलो त फेर उसन में। त चलो त खाए के काहत लागे त बाकी महाराज उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में बड़ा कन सामान धीमान लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर इहाँ बाई बड़ हुसियार हे। वो काहे तोर थोथना देख के पता चलत हे। ता फूल मंगाएस रे? फूल ला? एक डलिया लाबे बाई के हो। एक पसर हो जाही बेटा। एक पसर अलगा लूं। दूबी। दूबी ला? हाँ। एक बोझा लाबे बाई के हो। एक मुठा हो जाही बेटा। एक मुठा अलगा लूं। हल्दी। हल्दी ल हमर बखरी म बोरेन महाराज। हाँ। एक बोरी हे। नौ गिरहा बहरे बेटा, नौ ठोक हो जाही। नौ ठो अलगा लूं। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे महाराज। अच्छा। बस तुमन जाहू अउ प्रसाद ला भूंजहू। आज कुल मिला के महाराज ला भूंजहू कहन का। अरे बेटा, प्रसाद ऊंजई भूंजई तुंहर काम हे। अच्छा, हाँ। तीर तिखार के नेवता हिकारी देना तुंहर काम हे। हाँ। मोर काम हे जाके पूजा भला करना हे। अच्छा। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कैसे टाइप के करवाना हे? ये पूजा ला पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर कहे के मतलब हे कि पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे कथों गा? अब ये ला अपन हिसाब से देख ले महाराज। एक काम करथन ना पहाटिया, हाँ। आजकल तो सबो संगीते में चलत हे। हाँ। संगीते में कर देथन ना। हाँ, हाँ। बन जाही, बन जाही, बन जाही। ले चल ठीक हे। हाँ। ए महाराजिन, ए महाराजिन, लान तो मोर हारमोनियम ला, लात, लात, लात। ये करा के नी, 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 पिनी, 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 पिनी का। का राम सत्तम जाने के तैयारी हे का? चल, रहन दे हारमोनियम ला। चल, पाँव परबो। ओहो, मोर नी के हारमोनियम के हमें, हाँ। वाह, आज एकदम।